लॉकडाउन में सखी मिलल बा भतार नमूना एहू बंदी में कमत बात बहुना अब भेजब नहीं उनका के टाउन में बेचता है केरा बैगन मुरई कुकरी खीरा बेचता भतार तारा कारी लॉकडाउन में बेचता भतार वेजिटेबल लॉकडाउन में आवा ए झगड़ू भौजी ले आवा अपन दौरी आ ले जा सुखल सुखल दौरी कहीं सब सैया जी के खेला दिन भर घूमता रे लेके रोज पेला लेके रोज पेला लेके रोज कितना दे कहीं सब सैया जी के खेला दिन भर घूमता रे लेके रोज पेला पूरा घूम चले गाँव एक राउंड में है बेचता है लौका कांदा टमाटर मिर्चा से बेचता भतार तारा कारी लॉकडाउन में बेचता भतार सब्जी लॉकडाउन में रे चिड़ैया के मौसी ले जो सब्जी बना के खियाओ अपना जीजा के दुलारी अपना पापा जी के बेटी वाद बताया जीत जी कर रही है हमसे खेती हो सखी सोहनी दुलारी अपना पापा जी के बेटी इनके राजा दीपक कर रही है का खेती सूरज का सरज से बेचे गाँव में बेचता है तरोई नेनुआ आलू प्याज घेरा बेचता भतार मोर घेवारा लॉकडाउन में बेचता भतार मोर परोरा लॉकडाउन में महालक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो।